अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। उथियारे उथी विया मझां मुंहुं आज़ार, हबीबी हणी विया पीड़ा जी पचार, तबीबन तंवार हॾ न वणे हाण मूं। भलारे भिटदणी जे भलारे बैत सां मुंहिंजो ही आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थी दुनिया जी कुंड कुड़िछ ताईं जंहिं जमाग ॿुधे पियो उन्हनि मेड़ी महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 5 फरवरी 2025 अरबा जे ॾींहुं प्रोग्राम सोच वीचार साण करे आऊं अवां जी ख़िदमत में हाज़ुर अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अवां लाइ इहा ई दुआ त शाल जे तुंहिंजो सुख सलामती सां जो कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अवां जूं मुर्कूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़िछ में जिते बि रहो सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मसरूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। शाल अवां जा ख़्वाब तइबीरनि सां लाऊं लही सघनि। साईं मुंहिंजा यादि माज़ी जा वर्क वराइजनि था त उहो बि ज़मानो यादि पवे थो जॾहिं ज़राइत हिन मुल्क लाइ करंघे जी हॾीअ जी हैसियत रखंदी हुई। चवण लाइ त अॼु बि इहो ई चयो पियो वञे पर ज़मीनी हक़ीक़तूं कुझु ॿियो ई ॾस ॾियनि पियो। हिन वक़्तु मुल्क जी ज़राइत ॾींहों ॾींहुं पस्ती तरफ़ वधी रही आहे, जंहिंजा केतिरा ई कारण मौजूदु आहिनि। मुल्क में सिंध उहो सूबो आहे जंहिंजे माण्हुनि जो घणे भाङे तालुक़ ऐं गुज़र सफ़र जो वसीलो ज़राइत आहे। सिंध जी ज़राइत मुल्क जी मैशियत में वॾो किरदारु अदा कंदी रही आहे, पर अॼु उहा ज़राइत ख़तरनाक हद ताईं तबाही खे मुंहुं ॾेई रही आहे। ज़राइत खातो जेतोणीकि सूबनि जो ज़ाती मामिरो आहे, पर जॾहिं मुल्क में ज़राइत जी बर्बादी जा दास्तान ॻोल्हिबा त उन में सूबनि सां गॾु वफ़ाक़ ऐं उन जे इदारनि जो पिणु वॾो अमल दख़ल नज़र ईंदो। पाणी जी गैर मुनसिफ़ाणी विरछ, पंजाब में ज़ोर ज़बरदस्ती सां अॾियल गैर क़ानूनी कैनाल, फसलनि जे अघनि ॿिज भाण जीतमार दवाउनि जे हवाले सां हुकूमतनि जूं अढंगियूं पॉलिसियूं ऐं सिंध खे पंहिंजे हिसे जो पाणी न मिलण करे सूबे में पाणी जी खोट पैदा थियणु, जंहिंजे करे हर मुंद में सिंध जे फसलनि खे कापारी धक रसी रहियो आहे ऐं इहो हाणे ॼण त मामूल बणिजी चुको आहे। सिंध जी ज़राइत जी तबाहाली पुठियां जिते वफ़ाक़ ऐं पंजाब जो गॾियल हथु रहियो आहे, गॾियल नाइंसाफ़ियूं ऐं अरहज़ुरायूं रहियूं आहिनि, उते सिंध हुकूमत ऐं उन जे ज़राइत सां सलाहियल इदारनि जे कोताहियुनि खे बि नज़रअंदाज़ नथो करे सघिजे। वफ़ाक़ उन जे इदारे ऐं पंजाब जी ॾाढाई जे करे सिंध खे हिसे खां घटि पाणी त मिले थो, पर उहो पाणी बि जॾहिं सिंध में दाख़िल थिए थो त उन जी विरछ में पिणु इंसाफ़ ग़ाइबु थी वञे थो। वॾेरा सरदार जागीरदार ऐं असर रसूख़ वारा माण्हू किथे पंहिंजे ॾंडे जे ज़ोर ते किथे वरी सरकारी इंतिज़ामिया जे सहकार सां पाण त ज़ोरी पाणी वरायो पंहिंजा फसल आबाद कराए वठनि, पर पुछड़ी वारा ग़रीब ऐं निंढा आबादगार ऐं हारी पाणी लप लाइ सिकंदा रहंदा आहिनि। उन्हनि जा बीठल फसल पिया सुकंदा आहिनि, पर वॾनि ज़मींदारनि जे फसलनि में पाणी जा ओज हूंदा आहिनि। इहो सभु इन करे थिए थो जो हिकु त ज़राइत सां सलाहियल इदारनि में करप्शन आहे, ॿियो त लोकल इंतिज़ामिया पिणु अमीर माण्हुनि जी जीव हुज़ूरी में पूरी हूंदी आहे। उन करे ग़रीब ऐं निढनि ज़मींदारनि सां इंसाफ़ नाहे थी सघंदो। वफ़ाक़ जा हुक्मरान हुजनि या सूबे जा, संदन अढंगियुनि पॉलिसियुनि ऐं इदारनि जी नाक़स कारकर्दगियुनि जे करे सिंध जो निंढो आबादगार भोॻे थो ऐं सिंध जी ज़राइत ॾींहों ॾींहुं तबाही ॾांहुं वधंदी पई वञे। हुक्मरान पंहिंजूं पॉलिसियूं सिधियूं करणु, वक़्तायता ऐं असरायता उपाउ वठण ऐं पंहिंजे इदारनि जी कारकर्दगी दुरुस्त करण बजाए अहिड़नि फ़ैसिलनि ऐं क़ानून जोड़ण में रुधल आहिनि जेके वरी बि सिधी या अणसिधी तरह अॻी ॾुतड़ियल आबादगारनि लाइ वधीक परेशानियूं पैदा करण जो कारण बणिजनि था। ख़बरनि मूजिबि सिंध में ज़रई आमदनी ते टैक्स लागू करण जूं तयारियूं मुकमिल थी वियूं आहिनि। क़ानूनी मसवदो पिणु सूबाई काबीनामा मंज़ूर थी चुको आहे, जंहिंखे इनकम टैक्स एक्ट 2025 जो नाव ॾिनो वियो आहे। हुकूमत जा टैक्स अखियुनि ते, पर हुक्मरान खे इहो ज़रूरु सोचणु घुरिजे त
संदन अहिड़नि कानूननि हुकुमनि ऐं पॉलिसियुनि सां सिंध जी ज़रायत ऐं उन सां सलाड़ियल माण्हुनि ते कहिड़ा नाकारी या हकारी असर पइजी सघनि था। हिन वक़्तु थुल्हे लेखे जेकॾहिं सिंध जी ज़रायत सां सलाड़ियल मसइलनि ते हिकु नज़र विझिजे त सिंध में जेकॾहिं मौसमियाती तब्दीलियुनि ऐं पाणी जी खोट वारनि मसइलनि खे पासे ते बि खणी रखिजे, तॾहिं बि निज ॿिज जो ॾुखियो ऐं मुहागो मिलणु, भाण अवल त ब्लैक ते थो मिले, ॿियो त असल भाण जो मिलण बि गनीमत आहे। ज़रई मशीनरी जी खोड़ जे करे हर कंहिं जा अघ बि आसमान ते आहिनि। हेतिरा सारा ख़र्च करण खां पोइ आबादगार ऐं हारी जॾहिं पंहिंजो फसल मार्केट में खणी वञनि था त उते वापारियुनि जी मिली भग जे करे खेनि अघु मारे ॾियनि था, जंहिं सबबु संदन ख़र्च कयल रक़म बि मुश्किल सां निकिरे थी। इहो ई सबबु आहे जो सिंध जो निढो आबादगार ऐं ग़रीब हारी ॾींहों ॾींहुं ज़रायत खां पराहो थींदो पियो वञे, जेका हिकु ख़तरनाक सूरत हाल आहे। असीं सम्झूं था त हुकूमत खे ज़रई टैक्स लागू करण वारे फ़ैसिले ते नज़रसानी करणु घुरिजे, छो त हिन वक़्तु सिंध जी ज़रायत असांजे हथनि मां निकिरंदी पई वञे। उनखे बचाइण बजाए वधीक नुक़सान पहुचाइण खां पासो करण में ई अक़लमंदी आहे। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं त हीअं चङी रीति ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था त हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अवां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो हिन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। जंहिं पासे बि नज़र डुड़ाइजे थी त बदमनी जी बाह बरंदड़ नज़र अचे थी। किथे बि हाण त अमन नाहे रहियो, किथे निंढा धाड़ेल आहिनि, किथे फोरू आहिनि त किथे वरी वॾा धाड़ेल आहिनि, जेके सिंध जे अवाम खे न सिर्फ़ु फुरनि था, लुटनि था, पर अॻुवा जूं वारदातूं बि कनि था। ऐं पोइ मग़वी माण्हू भुंग भरण खां सवाइ बाज़ियाब नथो थी सघे। कश्मीर जे ॻोठ मोहम्मद बचल चाचड़ वासी नीगर सुमेत बजणा तारक चाचड़ ऐं रहमतुल्लाह चाचड़ हथियार बंदन हथां अगवा थी विया। राजेश कुमार केसवाणी सुमेत कश्मीर थाणे जी हद मां अगवा थियलनि जो अंग वधी 2 थी वियो आहे। जॾहिं त वारसनि दाहींदे चयो त मग़वियुनि खे हथियारबंद कचे तरफ़ खणी फ़रार थी विया आहिनि। कश्मीर पुलिस ॿिन्ही जी ॻोल्हा में मदद नथी करे। जॾहिं त ॿिए पासे कश्मीर पुलिस जो चवणु हो त नीगर सुमेत नौजवान जे अगवा थियण जा इतला मिलिया आहिनि। जांच कई पई वञे। नौजवान जे मोबाइल फ़ोन ज़रिए मग़वियुनि जो जल्द पतो लॻायो वेंदो। कंदकोट में बि अगवा जूं वारदातूं मामूल बणिजी वियूं आहिनि। कंदकोट भरिसां दाऊद खान पुल तंगवाणी रोड ते ॾोहारियुनि जे टोले शहर खां ॻोठ तरफ़ वेंदड़ मोटरसाइकिल सवार मिस्त्री पोरियत नगर अली खे हथियारनि जे ज़ोर ते अगवा कयो। संस वालिद शमीर खे मज़ाहिमत करण ते ज़ख़्मी करे फ़रार थी विया। अहिड़ो इतला थाणे ते पिणु ॾिनो वियो, जॾहिं त ज़ख़्मी शमीर खे कंदकोट सिविल अस्पताल मुंतक़िल कयो वियो। पुलिस ॾोहारियुनि खे पकड़ण लाइ के बि क़दम न खयां, न वरी का कार्रवाई कई। अगवा फ्रूट जे वारदातनि बाद शहरनि में ख़ौफ़ हिरास फैलिजी वियो आहे। जॾहिं त हिन वाक़े जो केस बि दाख़िल थी न सघियो। अमीं पाण तसर कयो जॾहिं को केस दाख़िल न थींदो हुजे तॾहिं माण्हू कहिड़ियुनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾिए थो। प्रोग्राम सोच वीचार में हाणे नामियारे लेखक ऐं क़ौमपरस्त अॻवान अमीर बंभरे जो लिखियलु लेख अवां जे समातनि जी नज़र करियूं था, जंहिंजो उनवान आहे त सिंध सदियुनि खां धार मुल्क, पाकिस्तान सां शमूलियत हिकु तारीख़ी ग़लती। सिंध जी तारीख़ शाहिदी ॾिए थी त उहा हमेशह हिकु धार मुल्क तौरु मौजूदु रही आहे। मुंहिंजो दड़ो जी तहज़ीब खां वठी जदीद दौर ताईं सिंध पंहिंजी तारीख़ी सक़ाफ़ती ऐं सियासी सुञाणप खे बरक़रार रखंदी आई आहे। यूनानियुनि
अरबन मुग़लनि ऐं तुर्खाननि जे हमलनि बावजूदि सिंध पंहिंजे धार तशख़ुस खे क़ाइमु रखियो। पर 1947 में पाकिस्तान सां शामिलु थियणु सिंध लाइ हिकु अहिड़ी तबाही जो आगाज़ साबित थियो जंहिं सिंध जे वसीलनि खे फुरियो, उन जी सक़ाफ़त खे मिसारण जूं कोशिशूं कयूं ऐं उन जी आवाम खे ग़ुर्बत, बेरोज़गारी ऐं इंतिहा पसंदी जे वर चाढ़ियो। मोहनजो दड़ो सिंध जी तारीख़ी अज़मत जो सबूत। मोहनजो दड़ो जेको 5000 साल अॻु हिकु जदीद शहर हो, सिंध जी क़दीम तहज़ीब, साइंस ऐं ख़ुशहाली जो सबूत आहे। उन दौर में सिंध वटि तरक़ी याफ़्ता निकासी जो निज़ाम, वापार, ज़राइत ऐं सनती तरक़ी मौजूदु हुई। उन मां ज़ाहिर थिए थो त सिंध हिकु ख़ुदि मुख़्तियार मुल्क तौरु तरक़ी याफ़्ता तहज़ीब जो मालिक रहियो आहे। यूनानी, अरब ऐं तुर्खान दौर सिंध जी सुञाणप खे ख़तमु न करे सघिया। सिंध जी तारीख़ में केतिरा ई हमला थिया, पर कंहिं बि हमले आवर सिंध जी धार सुञाणप ख़तमु न कई, न वरी करे सघियो। नंबर 1, सिकंदर आज़म जो हमिलो। यूनानी फ़ातिह सिकंदर आज़म जॾहिं सिंध ते हमिलो कयो त हिते जे माण्हुनि सख़्तु मज़ाहिमत कई। ख़ासि तौर ते राजा पोरस जी फ़ौज यूनानियुनि खे वॾे नुक़सान में विधो। उन जे बावजूदि यूनानी सिंध जे तहज़ीबी, सियासी, इक़्तिसादी जोड़जक खे तब्दील न करे सघिया। नंबर 2, अरबन जो अचणु। मोहम्मद बिन क़ासिम सिंध ते हमिलो कयो, पर अरबन जी हुकूमत बि सिंध जी धार हैसियत ख़तमु न करे सघी। अरबन सिंध खे बाबुल इस्लाम त कोठियो, पर सिंध जे सियासी इंतिज़ाम में दख़ल अंदाज़ी न कई ऐं सिंध जे माण्हुनि पंहिंजी ॿोली, तहज़ीब ऐं क़ानून खे बरक़रार रखियो। नंबर 3, मुग़ल, अरगून, तुर्खान दौर। सिंध में मुग़लनि, अरगूननि ऐं तुर्खाननि हुकूमत कई, पर उहे बि सिंध जी धार हैसियत खे ख़तमु करण में नाकाम रहिया। सिंध जे शाह बेग, अरगून ऐं मीर अली मुराद टालपुर जहिड़नि हुक्मराननि पंहिंजी धार तारीख़ खे बचाइण जी हर मुमकिन कोशिश कई। सिंध जी सियासी ख़ुदमुख़्तियारी जो तारीख़ी तसलसल। सिंध जे तारीख़ी हुकूमतनि मां ज़ाहिर थिए थो त सिंध हिकु मुस्तक़िल तौर ते धार सियासी हैसियत रखंदड़ मुल्क रहियो आहे। सुमरन जी हुकूमत 1050 ईस्वी खां 1350 ईस्वी। समन जो राज 1350 खां 1520। अरगोननि ऐं तुर्खाननि जो राज 1520 खां 1592। कलहुड़नि जी हुकूमत 1701 खां 1783। टालपुरनि जी हुकूमत 1783 खां 1843 ताईं। सिंध जो सियासी निज़ाम हमेशह धार रहियो ऐं उन ते कंहिं ॿाहिरीं ताक़त जो मुस्तक़िल कब्ज़ो न रहियो। अंग्रेज़नि जे कब्ज़े खां पोइ सिंध जी धार हैसियत बहाल थी। 1843 ईस्वी में जॾहिं अंग्रेज़नि सिंध ते कब्ज़ो कयो त उनखे बम्बई सां मिलाइण जी कोशिशि कई वई, पर सिंध जे माण्हुनि जी जदोजहद सबबि 1936 में सिंध खे बम्बई खां धार करे वरी हिकु ख़ुदि मुख़्तियार सूबो बणायो वियो। उन मां वाज़ह थिए थो त सिंध खे हमेशह हिकु धार क़ौमी हैसियत हासिल रही आहे। सिंध जूं तारीख़ी हदूं ऐं वहदत। सिंध जो पुराणो तारीख़ी नक्शो मुख़्तलिफ़ दौरनि में तब्दील थींदो रहियो आहे, पर उन जी असल जग्राफियाई हदनि में मौजूदा पाकिस्तान जे सिंध, बलूचिस्तान जो किनारो, हिंदुस्तान जो कच्छ, राजस्थान जो थरपारकर ऐं ईरान जे कुझु इलाइक़नि खे शामिलु कयो वियो आहे। मशहूरु तारीख़ी दौरनि में सिंध जूं हदूं। नंबर 1, मोहनजो दड़ो ऐं सिंधु माथिरी जो दौर। नंबर 2, सिंधु माथिरीअ जी तहज़ीब जो मर्कज़, जेको अॼोकी सिंध खां वठी पंजाब, बलूचिस्तान ऐं गुजरात ताईं पखिड़ियलु हो। राजा ॾाहिर ऐं ब्राह्मण घराणो। सिंध जूं हदूं। मौजूदा सिंध, बलूचिस्तान जो कुझु हिसो ऐं कच्छ जो इलाइक़ो। राजधानी अलौर। अॼोको अरबन जो नीरूकोट, हैदराबाद। अरबन जो दौर। मोहम्मद बिन क़ासिम खां पोइ सिंध जूं हदूं मुल्तान ऐं मकरान ताईं वधी वियूं। सिंध खे अरबन बाबुल इस्लाम सॾियो, पर सियासी तौर ते ख़लीफ़े खां धार इंतिज़ाम हलाईंदा रहिया। सुमरन जो दौर। मौजूदा सिंध, पाकिस्तान जो ॾखण हिसो, कच्छ, थरपारकर, मुल्तान ताईं सुमरन जो राज रहियो। ठटो, मंसूरा
ऐं अरोड़ अहम शहर हुआ। समन जो दौर। समन जी सल्तनत मकरान खां मुल्तान ताईं पखिड़ियल रही। जमुना दरिया उत्तर हिंदुस्तान ताईं सिंध जे सकाफ़ती असर रसूख़ खे पखेड़ींदो रहियो। मुग़ली दौर। मुग़लनि सिंध खे पंहिंजी सल्तनत जो हिसो बणायो, पर क़ौमी हुक्मरान टालपुरनि ताईं सिंध जे सकाफ़ती ख़ुदमुख़्तियारी क़ाइमु रही। काल्हुड़नि ऐं टालपुरनि जो दौर। काल्हुड़नि जे दौर में सिंध जूं हदूं कंधार ऐं राजस्थान जे सरहदनि ताईं हुयूं। टालपुरनि जे दौर में सिंध जी राजधानी हैदराबाद हुई ऐं सिंध हिकु ख़ुदमुख़्तियार रियासत तौरु क़ाइमु रही। अंग्रेज़नि जो कब्ज़ो। सिंध ते अंग्रेज़नि कब्ज़ो करे उनखे बम्बई सूबे सां मिलाए छॾियो, पर 1936 में ॿीहर धार सूबो बणायो वियो। नक्शो हासिल करण लाइ। सिंध जे क़दीम तारीख़ी नक्शे खे ॾिसण लाइ मुख़्तलिफ़ ज़रिया मौजूदु आहिनि, जहिड़ोकि क़दीम अरब, फ़ारसी ऐं अंग्रेज़ी मुहक़िक़ जा नक्शा। सुमरन, समन ऐं टालपुरनि जे दौर जा नक्शा। 1936 खां अॻु वारो अंग्रेज़नि जो ठाहियल सिंध जो सूबाई नक्शो। जेकॾहिं तव्हां कंहिं ख़ासि दौर जो तारीख़ी नक्शो चाहियो था त मां मख़सूस मालूमात सां गॾु उनजी तहक़ीक़ करे सघां थो। 1947 में पाकिस्तान सां शमूलियत हिकु तारीख़ी ग़लती हुई। 1947 में जॾहिं पाकिस्तान ठाहे वियो त सिंध जी सियासी क़यादत खे दोखे सां उन में शामिलु कयो वियो। GM सैयद, जेको शुरू में पाकिस्तान जी हिमायत कंदो हो, जल्दी सम्झी वियो त पाकिस्तान में शामिलु थियणु सिंध लाइ ग़ुलामी जो सबबु बणिजी सघे थो। सिंधी असेंबली में 26 जून 1947 ते पाकिस्तान में शामिलु थियण जी करारदाद पेश कई वई, जेका घटि अक्सरियत सां पास कई वई। GM सैयद ऐं ॿियनि सिंधी अॻुवाणनि ख़बरदार कयो त पाकिस्तान सिंध जे वसीलनि ते कब्ज़ो करे वठंदो ऐं संदन ॻाल्हि खे नज़रअंदाज़ नथो करे सघिजे। सिंध जे वसीलनि जी फुरलुट। पाकिस्तान ठहण खां पोइ सिंध जे कुदरती वसीलनि खे ज़ालमाने तरीक़े सां फुरियो वियो। गैस सिंध मां कुदरती गैस निकिरे थी, पर उन मां 80% पंजाब खे मिले थो ऐं सिंध खे पंहिंजे वसीलनि ते कंट्रोल नाहे। कराची बंदरगाह। सिंध जो सभ खां वॾो इक़्तिसादी मर्कज़ वफ़ाक़ जे कब्ज़े हेठि आहे ऐं सिंध खे उन मां मुकमिल हिसो नथो मिले। पाणे वसीलनि ते कब्ज़े, सिंधु दरिया ते ग़ैर क़ानूनी डैम ठाहिण सां गॾु सिंध जी ज़रायत खे बर्बादु कयो वियो। धारनि जी आबादकारी ऐं सिंधी क़ौम जो वजूद ख़तरे में। 1947 खां पोइ कराची ऐं ॿियनि शहरनि में वॾे तइदाद में ग़ैर सिंधी माण्हुनि खे आंदो वियो, जंहिं सबबु सिंधी पंहिंजी ज़मीन ते अक़लियत में बदिलजी विया। सिंध जे नौकरियुनि में सिंधियुनि बदिरां ॿियनि सूबनि जे माण्हुनि खे तरजीह ॾिनी वई। सिंधी ॿोली खे तालीमी सरकारी इदारनि मां ख़तमु करण जूं कोशिशूं कयूं वयूं। मज़हबी इंतिहा पसंदी। सिंध जे सकाफ़ती वजूद ते हमिलो। सिंध सूफ़ियनि जी धरती रही आहे, जिते शाह लतीफ़, सचल सरमस्त ऐं सामी जहिड़ा शाइर मज़हबी रवादारीअ जो दर्स ॾींदा रहिया। पाकिस्तान में शामिलु थियण खां पोइ सिंध में मज़हबी इंतिहा पसंदी खे हथी ॾिनी वई, जेका सिंध जे मॉडर्न, रोशन ख़्याल ऐं पुरअमन सकाफ़त लाइ इंतिहाई नुक़सानकार साबित थी। सिंध में मदरसनि जे वधंदड़ तइदाद सां मज़हबी शिदत पसंदी वधी वई, जंहिं सिंध जे सियासी ऐं सकाफ़ती माहौल खे बिगाड़े छॾियो। बेरोज़गारी, ग़ुर्बत ऐं बदहाली। सिंध जेका कुदरती वसीलनि सां मालामाल आहे, अॼु बेरोज़गारी, ग़ुर्बत ऐं बदहाली जो शिकार आहे। सिंधी माण्हुनि लाइ रोज़गार जा मौक़ा घटि कया विया, जॾहिं त ॿियनि इलाइक़नि जे माण्हुनि खे नौकरियुनि में तरजीह ॾिनी वई। सिंध जा स्कूल, इस्पतालूं, मवासिलात ऐं ॿियो सामान, जीअं सिंध जा माण्हू हमेशह मुआशी तौरु पोइते पवनि। सिंध में मदरसनि जे वधंदड़ तइदाद सां मज़हबी शिदत पसंदी वधी वई, जंहिं सिंध जे सियासी ऐं सकाफ़ती माहौल खे बिगाड़े छॾियो। बेरोज़गारी, ग़ुर्बत ऐं बदहाली। सिंध जेका कुदरती वसीलनि सां मालामाल आहे, अॼु बेरोज़गारी, ग़ुर्बत ऐं बदहाली जो शिकार आहे। सिंधी माण्हुनि लाइ रोज़गार जा मौक़ा घटि कया विया, जॾहिं त ॿियनि इलाइक़नि जे माण्हुनि खे नौकरियुनि में तरजीह ॾिनी वई। सिंध जा स्कूल, इस्पतालूं ऐं मवासिलाती निज़ाम तबाह कयो वियो, त जीअं सिंध जा माण्हू हमेशह मुआशी तौरु पोइते पवनि।
तारीख़ी हवालनि मां साबित थिए थो त सिंध जो पाकिस्तान सां शामिलु थियणु हिकु वॾो सियासी दोखो हो, जंहिं सिंध जे वसीलनि सकाफ़त ऐं सियासी ख़ुदि मुख़्तियारी खे तबाह करे छॾियो। हाणे वक़्तु अची वियो आहे त सिंध पंहिंजी तारीख़ी सुञाणप बहाल करे, पंहिंजे वसीलनि ते मालिकी हासिलु करे ऐं पंहिंजी धार क़ौमी हैसियत जी बहाली लाइ जदोजहद करे। सिंध जी तारीख़ी हैसियत खे नज़रअंदाज़ नथो करे सघिजे ऐं सिंध जी अवाम खे हाणे फ़ैसिलो करणो पवंदो त हू पंहिंजनि वसीलनि, पंहिंजी ॿोली ऐं पंहिंजी सुञाणप लाइ कीअं विढ़णु चाहिनि था। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं नामियारे लेखक अमीर बंभरे जो लिखियलु ख़ूबसूरत लेख। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अवां सां मुख़ातिब अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। हाणे प्रोग्राम सोच वीचार में शामिलु करियूं था अदबी ख़बरनि जो अहवाल। सखर आर्ट काउंसिल में सिंध जे अदबी ऐं सियासी सुञाणप रखंदड़ शख़्सियत हादी बख़्श भट्ट जी वरसी वारी तक़रीब मुनक़िद कई वई। सिंधी अदबी संगत शाख सखर पारां वरसी मल्हाई वई। सदारती तक़रीर कंदे नामियारे अदीब ऐं दानिश्वर डॉक्टर बदर हुजण चयो त सिंध जे मसइलनि ख़ासि करे ज़िंदगी मौत जे मसइलनि खे अवलियत ॾींदड़नि जी हयाती हमेशह ॾुखनि में ई गुज़री आहे। हादी बख़्श भट्ट जी जदोजहद ख़तमु नाहे थी, उहा हिन मुआशिरे अंदरि कंहिं बामक़सद तब्दीलियुनि ताईं जारी रहंदी। ख़ासि महिमाननि में डॉक्टर इस्माइल माकी, सिंधी अदबी संगत ज़िले सखर जे राब्ता सेक्रेटरी प्रियल दाए, मालिक खोसे, सुंदर चाचड़, अब्दुर्रहमान ऐं ॿियनि सहाफ़ियुनि, अदीबनि ऐं समाज सुधारकनि शिरकत कई। उन मौक़े ते भेटा पेश कंदे समाजी अॻवान मजीद नवाज़ मुग़ल चयो त हादी भट्ट पंहिंजी तरक़ी पसंद इंसान दोस्त सोच सबबि हुन पंहिंजे औलाद खे त घटि वक़्तु ॾिनो, पर हुन तालीम सां निभायो। हिन बुरदबारी बहादुरी ऐं ज़हानत सां हिकु सियासी अदबी ऐं समाजी वर्कर जे मुतहरिक किरदारु अदा कयो। हुन रसूल बख़्श पलीजे जी दरसगाह मां जेका तालीम वरिती उहा पंहिंजी टही ऐं बाद में ईंदड़ टही ताईं पहुचाइण जो फ़र्ज़ बख़ूबी अदा कयो ऐं मरण घड़ी ताईं पंहिंजी ज़ात खे दुनिया जो आसाइशूं हासिलु करण ते ध्यानु न ॾिनो। हुननि वधीक चयो त हू शाह लतीफ़ ऐं शेख अयाज़ जी शाइरी जो दीवानो ऐं वॾो पारखू हो। शाह लतीफ़ जी शाइरी बाबति वॾनि आलमनि हिन तक़रीब खे आगा सूरत अली ख़ान, अशोक कुमार, एडवोकेट फैज़ सुमरो, डॉक्टर ख़ादम मंगी, जावेद मीराणी, ज़िया भट्टी ऐं ॿिनि पिणु ख़िताब कयो। तक़रीब जी शुरूआति में नौजवान शाइर आगा सूरत अली ख़ान आयल महिमाननि खे अजाणो पेश कयो। तक़रीब जी कार्रवाई सिंधी अदबी संगत शाख सखर जी नए चूंडियल सेक्रेटरी ऐं नौजवान शाइर सरताज हैदर शर हलाई। आख़िर में नामियारे फ़नकार गुल जुणे जे सिंधी वाई पेश कई। इन ते प्रोग्राम सोच वीचार पुॼाणे ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सनीदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन। कॾहिं सिंध सिंधी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।